ये लोकेल माছ आनलो 1 केजी ताके भाजी आसो लोकेल माছ रौ माছ लोकेल ये मैं मोर माछ फ्राई हो गल इतना फ्राई उठालो माछ पियाज दिलो इतना माछ बनावा कारणे বিলাহী दिलो বিলাহী भाजी आसो इतना माछर लगत বিলাহী हब दिलो तरकारी अलपमान खुटनी मारि दिलो বিলাহী और आलू गुड़ा हबार कारणे अलप खुटनी मारि दिलो ये माछ दि दिलो तरकारी एवरीवन আজি হদিয়া বজাৰৰ পৰা লোকেল মাছ 1 কেজি আনলো ৰৌ মাছ তাকে বনাই আছো বিলাহী আলু আৰু মাছৰ লগত এই জোল বনাই আছো থুপথুপকে আজি কিন্তু বনোৱা বঢ়িয়া হৈছে দেই খাই ভাল লাগিব